दीदी कैसे लुकात अपन सब प्रसाद ल धर के। और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल मा, साक्षी सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, कैसे हो? आशा करथों सब बढ़िया, मस्त, स्वस्थ हो। तो अभी मैं करत हूँ एक नया व्लॉग के शुरुआत। तो चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब कर लो संगवारी हो, पसंद आही वीडियो तो लास्ट में जाके लाइक कर दू। तहूँ जाबे हमन के संग मा? तहूँ जाबे? हाँ। कहाँ जाबे बता तो? खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। कहाँ जाबे? ओती जाबे? हाँ। लेकिन मैं तो तोला नहीं लेगा। नहीं। चल, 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 पवा, इती पवा। चल रे, चल। तो संगवारी हो, आज मैं ह लइका पिचका ल धर के जावत हव, मतलब राशन कार्ड ला पहली मांगबो, हमन ह जाबो शायद तक से, आज पता चलही आप मन ला वीडियो में कि जावत हवय वो घर, महू जात हूँ। राशन कार्ड ला। समीर, तैं तो नहीं जास। ए समीर, तैं तो नहीं जास, तैं तो नहीं जास, तैं तो नहीं जास। अते न मोरे चुप पवाथस ते, हाँ। पवाथस ना? ए समीर, जा तो घर में रहिबे तो नहीं लेके जान हमन, हाँ। ए जहाँ जहाँ कहा संगवारी हो। ए देखो, एला पाके लेके बस समीर ला छोड़ के घर में भागते भागत आथन। ए देखो, ये भाग के। चल, लटपट मानिस हे टूरा वाड़ा हा। बिही रहे हन, हाय। नहीं है, लेकिन बिही रहे तो बांध गए। और धानत रहत का रे? घर में 4 बजे के आगे है फूल टोरे बर। ओती चला टोरबो, ओती ले। दादा, ई का मंदार हे? ए मंदार हे, और वीआईपी मंदार हे बाबा, देख, एती देख, कितना सुंदर दिखत हे। मस्त है ना, का डिजाइन है, बहुत सुंदर है। इसना मंदार देखे। मतलब धनिया के पत्ती। धनिया के पत्ती जैसे। चला। लाभ करता हूँ, डोरू धरे। संगवारी हो, मतलब फूल टोरे लेके आए हमें, हाँ। कैसे आए हम, आए ना रे। देखो दोनों के कैसे लड़ाई होती है एक दूसरे ला देख के। आए नेती बहे किनारे मा, सबते है, मोर वीडियो मत ले ली काकी। ना जा, ना। मन फूल टोर के लाए, का फूल है बता? ए झोपा फूल है, पता नहीं का फूल है, लेकिन रोशनी मन घर के एकदम फूल दुधिया ले फूल है, मस्त दिखत है, है ना? कैसे दिखत है कमेंट में बताहू, ठीक है? अभी मैं सीधा तरह फोड़ लेके आ गई। तू मन कुछ कहना चाहता? आवा दुर्गा आरती के बुला ले। आवा दुर्गा आरती। अब मोहन फूल देना है। कहती के फूल। तनी ना है? प्रीति का थोड़ा सा दिस, वही प्रीति। चल, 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 धन। तो संगवारी हो, आज हमर घर ला इग्नोर करू, काबर कि आज तो अभी हमन जात हने दे पूजा करे बर, 7 बजने वाला है। ओता बैठ के दिखा डाले ना प्रीति, वही में देबे, ठीक है। प्रीति जाही अभी ब्लॉगिंग करे ला, हाँ। जाबे ना प्रीति, इधर आ। ठीक है, जा। संगवारी हो, जरा जरा आरती माना है, मोर साथ शामिल हो सकते हो, ठीक है। सब कोई आरती के लिए खड़े हो चुके हैं संगवारी हो, लेकिन मोर अभी दिया जला थे, मोर रागनी जला थे। तो मोर जगह रख दे। सही में। हमार मत बहुत माया। जल्दी खत्म हो जाही रे। ले, ले, ले। तू तो देवे तभी तो हाँ, नहीं लो। दे। आज दिया थोड़ा कम कम जलाथे, है ना? अउ आज हमला मिले है प्रसाद में, बूंदी मिले है, अउ का हलवा मिले है, हलवा मिले है संग। अरे यो प्रीति कैसे लुकात अपन सब प्रसाद ल धर के। अंदर और पीछे पीछे घुमात ले। रागनी मन ला छोड़ के आत हूँ ओमन के घर, है ना? अरे देखो, आरती खत्म का है। मैं खा जात हूँ। त संगवारी हो, अभी जात है रागनी हा घर, है ना? तो मैं आ जा त संगवारी, आ जा जल्दी आ। आ, आ। आ, तीन पे झोंकाए संगवारी हो है प्रसाद, बता दो। संगवारी हो। नहीं झोंकाए, खात है। ओ, मतलब मैं ह छोड़ के आ गए, अभी सब्जी बनात हूँ मैं, हाँ। काबर कि सिर्फ मैं खाना बस बना के गे रहे, है ना? का संगवारी हो, हम दीदी ह स्वेटर पहनाथे। ताकि इससे रे ठंडी लगी ता। इसे दरवाजा नहीं लगाथे, दरवाजा नहीं का, काय रे? शटर। आथे मोर संग मा। तोर संग मा नहीं, हमर संग मा जाथे। मैं ही मन के संग मा जाथव कतिक। ए देखो, you हा। कतका भीड़ है हमन के झांकी नहीं। शंकर भगवान उस समय गंगा मैया बता कर गजब लागे भोला के तपस्या। गजब लागे भोला के तपस्या, गजब। अरे सीताराम हरे हरे, जय राधे श्याम। धीरे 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 धीरे। अरे हो, स्वेटर पहन के गए रहे, तेकर सेती मोर मजाक बना दिस ना। अउ हमर चाची मन ला अगोरत हन। एदी रागनी भी हर हे, देख सकथो आप मन हा। काबर की ट्रक आथे त ओकर प्रकाश मोर चेहरा में आथे भाई। अउ हमन अब जाबो घर। रात के 10-11 बजत हे, 11 बजे शायद, 11 बजे संगवारी हो, अउ हमन अब घर जाबो, काबर कि बहुत ही ज्यादा टाइम हो गए। अउ ओती अभी कम जो झांकी प्रस्तुति हो चलत, लेकिन हमन कुछ कुछ देखे, बहुत ही ज्यादा मजा आइस हवय। अब चाची मन ला अगोरत हन, फिर हमन चाची ला अगोर के फिर घर जाबो। हाँ, तो आप मन बस ब्लॉग ला यहीं बस एंड करता हूँ। कैसे लगिस वीडियो कमेंट में बताहू, और चैनल ला लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर भर भर के कर दो, ठीक है।